जय जोहार संगवारी हो। बलरामपुर जिला के वाड्रफनगर विकासखंड के पंडरी हाई स्कूल म एक झन गुरुजी ह एक झन छात्र ला अतका जोरदार थप्पड़ मारिस कि वो छात्र के कान के पर्दा च फट गे। बताए जाथे, वो छात्र के गलती अतका रिसे कि वो अपन शर्ट के आस्तीन ला मोड़ के स्कूल पहुंचे रिसे। अउ दुर्भाग्य के बात तो ये है कि जब वो छात्र के माँ ह ये बात के शिकायत करे बर स्कूल पहुंचिस, त वो गुरुजी उल्टा ओला धमका दिस कि अगर ये बात के शिकायत कहीं करबे, त तोर लइका ल स्कूल ले निकाल देबो। एखर बाद जब वो छात्र के माँ ह वो गुरुजी ल किहिस कि कम से कम तैं एखर इलाजे करवा दे, त उल्टा ना वो गुरुजी मुकर दिस, "नहीं कराओं इलाज," कहि दिस। कतेक जालिम गुरुजी हे वो। अब आप मन ला बता दो कि ये जो घटना होए हे, वो जो पंडरी हाई स्कूल में, अइसने घटना ना हमर छत्तीसगढ़ में कोई नवा नहीं है। अइसने कई ठी घटना हो चुके हैं, जेमा शिक्षक मन के मारपीट के मारे कोई भी छात्र या छात्रा संग शारीरिक परेशानी होए हे। ऐसे कई ठी घटना हो गया भाई, लेकिन एकर बावजूद ना अइसने घटना में ना कमी नहीं आवत हे या रोक नहीं लगत हे। काबर भाई, शिक्षा विभाग तो शिक्षक मन ला ना प्रतिबंधित कर दे कोई भी छात्र या छात्रा संग मारपीट करे बर, लेकिन एकर बावजूद शिक्षक मन ह ना अपने हिसाब से वो चलत हे। ओमन ला शिक्षा विभाग के आदेश के कोई ना चिंता च नहीं है। मोर कहना ये है कि अगर कोई छात्र या छात्रा कहीं गलती करत हे, तो गलती के बारे में ना जानकारी सबसे पहली ओखर माँ बाप ला दे जाए कि आपके लइका मन ना ऐसे ऐसे करत हे, अउ हमन के समझाए के बाद भी नहीं समझत हे। तब जो माँ बाप हे, तेन मन अपन लइका ल समझाही, भाई, स्थिति संभल जाही। लेकिन एमन काय करथे, शिक्षक मन ह ये बात के जानकारी माता पिता ल देच नहीं, अउ अपने खुद ना वकील अउ खुद जज बन के ना वो सजा दे देवत हे। लेकिन एखर बहुत नकारात्मक परिणाम आप देख सकते हो, एदे सामने आवत हे। मोर कहना ये है सब शिक्षक मन ले कि भाई, आप मन ना छात्र या छात्रा संग एक ठी, जैसे घर में रहिथे ना, पालक मन यानी माता पिता अउ ओकर लइका मन के बीच में जो संबंध रहिथे, है ना, वैसने संबंध बनाओ। आप मन शिक्षक अउ छात्र छात्रा ठीक बात है, लेकिन ना ओखर संग एकदम बढ़िया ना, बोलथे ना, एक ठी वो फ्रेंडली रिलेशन, यानी एकदम दोस्ती करो छात्र छात्रा संग। एक वो काबर के हो ना, ओकर भविष्य बर बहुत जरूरी है। वो तभे ना छात्र अउ छात्रा ना अपन गुरुजी मन के ना कदर करही, काबर कि ये हमर दोस्त असन ही कहिके। अब एक वो हिसाब से ना आप मन छात्र या छात्रा ला ओला आप पढ़ाई करवाओ। आप देखू, एखर बाद ना वो छात्र या छात्रा ना कहीं कोई आप मन के हुज्जते नहीं करे, यानी आप मन के बात ला नहीं मानही, ऐसे होईचे नहीं। दूसरा बात, ऐसने आप मन ला ना मारपीट करे के जरूरत भी नहीं पड़ही। लेकिन एखर बर जरूरी है कि आप मन यानी शिक्षक मन ह फ्रेंडली रिलेशन बनाओ छात्र या छात्रा संग, एक माता पिता के रूप में। भाई, माता पिता पैदा करथे, लेकिन लइका मन के जो भविष्य है ना, वो कौन बनाथे? वही शिक्षक मन ह। त ऊ मन समझ जाओ कि ना, ऊ मन ओखर माता पिता के बराबर ही थे। तो वैसने संबंध बनाओ, अउ ओखर गलती, अगर कोई गलती करत हे, ओला ना अपन लइका सन प्यार से समझाओ। भाई, सब झन समझथे, लेकिन होथे ये कि आजकल जो शिक्षक मन हे, तेन मन एकदम भारी तैश वाला है। त उही मन का ना अपने स्तर में चलथे, ओमन अपने हिसाब से, अउ ओमन ला ऐसे लागथे कि जब तक मार पिटाई नहीं करबे, एमन नहीं समझे। ओमन तो खाली एके बात धर ले कि लात के भूत बात से नहीं माने। त यही मारे ना ऐसे विरोध ये होवत हे, विपरीत परिस्थिति निर्मित होवत हे, अउ एदे ओखर जो भुगतना है, तेनो छात्र या छात्रा ला भुगते ल पड़त हे। त एखर से का होथे कि ना, वो जो शिक्षक रहिथे, ओमन तो अपन करनी कर लेथे, मार पिटाई करके, लेकिन एखर बाद ना, वो लइका संग, छात्र या छात्रा संग जो ये अइसने शारीरिक परेशानी होवत हे, एखर भुगतना तो खुद भुगतथेच वो छात्र या छात्रा, लेकिन ना एखर साथ साथ ना ओखर माता पिता मन घलो भुगतथे। आप मन खुद सोचो, जेन दाई ददा मन, जेन माता पिता मन ह अपन लइका ल एकदम प्यार से पाले पोसे रहिथे, अउ सोचथे कि ओमन ना एक ठी कांटा घलो नहीं गड़न देवय ओला। अब अइसने अगर कोनो ओखर कान के पर्दा ल फाड़ दी ओखर लइका के, त ओखर ऊपर का बीतही, हैं? अब मान ले कोनो गुसिया के ओदे वही शिक्षक मन संग मार पिटाई कर दिस, तो फिर बात बिगड़ही। तो ऐसे नहीं होना चाहिए। दूसरा बात यह है कि शिक्षक मन ला समझना चाहिए, ये मामला में पुलिस रिपोर्ट होए तो नहीं होए, नहीं पता भाई, लेकिन अगर मान लो अइसने कोनो माता पिता मन ह कोई शिक्षक मन के करस्तानी में अइसने अगर थाना में रिपोर्ट कर दिस, तो जो शिक्षक हे तेन मन के ना, ओखरो मन के जिंदगी बर्बाद हो जाही। काबर? थाना में रिपोर्ट दर्ज होही, तहान पेशी चलत, गैर जमानती हो गे, त फिर जेल घलो जाही। अउ मान लो अपराध प्रमाणित हो गे, त नौकरी घलो चल दिही, त फिर खतम, फिर ओखर न तो फिर पेंशन, वो का कहिथे, एक मुश्त जो पैसा मिलथे रिटायरमेंट के बाद, वो, अउ एखर बाद पेंशन, वो नहीं मिलही। त फिर घाटा दुनों डहर ले हे भाई। उखर मारपीट ऐसे जो छात्र हे, छात्रा के संग अइसने दिक्कत होवत हे, तेन मन ल परेशानी होइच, जिंदगी भर उमन न वो समस्या से एकदम वो जूझत रही। अउ दूसरा डहर देखू तो शिक्षक मन घलो परेशानी में रही, काबर कि ओदे कोर्ट कचहरी चक्कर लगाही, तहान फिर खतरा रही कि सजा हो जाही, तहान फिर हमन के पूरा जिंदगी बर्बाद हो जाही कहिके। त ये सब चीज से ना बचत के एके उपाय हे कि शिक्षक मन ह छात्र छात्रा मन संग बढ़िया एक माता पिता के जैसे फ्रेंडली रिलेशन बनाए, है ना, दोस्ती यारी असन, अउ वही हिसाब से ओखर संग व्यवहार करें, ओमन ल पढ़ाए लिखाए। अउ ऐसे हो जाही ना, तो आप मन अतका जान लो कि परिणाम बहुत ही ना अच्छा ही। अउ एखर से ना ये सब प्रकार के हमर सामने ये जो उदाहरण हे, तेनो सामने नहीं आही। दूसरा बात है कि जो छात्र हे, छात्रा हे, लइका मन हे, तेन मन के ना भविष्य घलो उज्जवल बनही। बस संगी हो, आज की वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।